जयति तेऽधिकम्। जन्मना व्रज। श्रयत इन्दिरा। शाश्वदत्र हे दयत दृश्यतां दिक्षु तावका त्वयि धृतासवा त्वां विचिन्वते शरदुदास ये साधु जात सरसिजोरघ श्रीमुषादशा। सूरतनाथ ते शुल्कदारिका वरद विघ्नतो नेह किं वद। सभी बड़े भाव से भगवान को आप भी याद करो, जैसे गोपी भगवान को याद कर रही है, रो रो कर ठाकुर को बुलाओ कि कृष्ण आई जा, बड़ा बड़ा समां लगी गया। जय हो। साथ में सुनिए, जो मैंने श्लोक गाया है उसका अर्थ क्या है? सुनना चाहते हो कि अर्थ? सुनो, अपने आप गी गोपी मन्नो ते जो जो मैं आखां ना, मेरे पीछे पीछे गाओ। गोपी कहती है कि हमारे प्रेम पूर्ण हृदय के स्वामी, हे श्याम सुंदर, शुल्क दासिका, कृष्ण तेरे बड़े सारे दास दासियां होनियां, जेह्ड़ियां दावा करदियां होनियां, "अस तेरे दास हैं, अस तेरी दास हैं।" लेकिन हम गोपियां ये दावा करती हैं, अस गोपियां चींकी चींकी आखदियां, "कृष्ण, दास दासियां ते शुल्क लैंदियां न, पैसे लैंदियां न, लेकिन अस तेरियां बिना मोल दियां दासियां, अस तेरे कोल 1 रपेआ भी नहीं लैंदियां, बिना अशुल्क दासिका, हमारा कोई शुल्क ही नहीं है।" गोपियां आखन, किन्नी सुंदर लाइन है गोपियां दी। गोपी संत ऐ, गोपी ऋषि ऐ। सुनो गोपियां दी सुंदर सुंदर लाइनां, किन्ना सुंदर भाव है गोपियां दा। हे श्याम सुंदर, लोगों को तो कोई किसी को तलवार से मारता है, कोई कुसा गी तलवार कन्नै मारदा, कोई कोई गी तीर कन्नै मारदा, लेकिन हे कृष्ण, तेरा ते मारने दा ढंग बड़ा अच्छा ऐ। नेह किं वध, तुमने मारा, तेरी जेह्ड़ियां अक्खां ना, इ'नें अक्खां ने सानू मारेआ, इ'नें अक्खां ने सानू कोहे जोगा नहीं छड्डेआ। पैह्ले आप तू सानू भक्ति दे रस्ते च लाया, जिस समें अज्ज भक्ति करन लगे तो पिच्छे सानू परताई ओड़ेआ। हे कृष्ण, आई जा। अस्त्रों से हत्या करना ही हत्या नहीं है। कृष्ण, तुम आंखों ने हमें मारा। देखो गोपियां आखा दियां, किन्ना सुंदर भाव है। सुनियो, संत लोग आखदे, जेह्ड़ा इस गोपी गीत गी सुनदा ना, उसी भगवान लभदे, भगवान दी भक्ति लभदी। बड़ी गौर कन्नै इक इक शब्द सुनेओ, इक इक लाइन सुनेओ। गोपियां आखा दियां, "कृष्ण, तुम्हें हमारी हाय लगेगी, तुगी साढ़ी आह् लग्गनी ऐ।" जेह्ड़ा कृष्ण भगवत गीता च अर्जुन गी आखदा हा, "जन्म कर्म च मे दिव्यम यो वेत्ति तत्त्वतः।" मेरे जन्म और कर्म जेह्ड़े दिव्य ऐ, मेरी जेह्ड़ा शरीर ऐ ओह् दिव्य ऐ, मेरा हर कर्म दिव्य ऐ। लेकिन प्रेमी भक्त केह् आखा दा, "कृष्ण, तुगी साढ़ी आह् लग्गनी, तुगी साढ़ी आह् लग्गनी ऐ।" भगवान आखदे, "मैं जन्म मरण पाप पुण्य से पर हूँ।" लेकिन इक भगवान दा प्रेमी आखा दा, "कृष्ण, जे तू सामने नेईं आया, ते तुगी पाप लग्गना ही। आ साढ़े सामने, साढ़े हिरदे गी ठंड पा।" विष जलाप्यया व्याल राक्षसा वर्ष मारुता वैद्युतानला। वृषमयात्मजा विश्वतो व्यया द्रष्टव ते वयं रक्षिता मुहुः। न खलु गोपिका नन्दनो भवान् न खलु देहि मां हन्तात्मजे। न खलु गोपिका नन्दनो भवान् न खलु देहिनां हन्तात्मजे। विघ्नसार्थितो विश्वगुप्तये सखौ देहि मां सात्वतां कुले। गोपी कहती है, हे कृष्ण, तुम्हारी शरण में आए शरणागत भक्त जो होते हैं, तुम उनकी, सभी प्राणियों की लाज रखते हो। स्वयं लक्ष्मी जिन चरणों की सेवा करती है, तुम उन्हीं चरणों में, जिनें चरणां दी लक्ष्मी माता सेवा करदी ऐ, कृष्ण, तू उ'नें पैरां कन्नै इस वृंदावन दी भूमि बिच नंगे पैर घूमना ऐ। सानू एह् सोचियै दुख होंदा कि कृष्ण, जिस समें तू नंगे पैर गौआं चारन जन्ना ऐ, दिक्खो, प्रेम कुसी आखदे ऐ। लोक आखदे ना, "मैं बड़ा प्रेम करना, बड़ा प्रेम करना।" सुनो, प्रेम दी केह् परिभाशा ऐ, प्रेम कुसी आखे दा? गोपियें दा प्रेम सुनो। हे कृष्ण, जब तुम जंगलों में नंगे पांव घूमते हो, ना जाने कितने कांटे तुम्हारे पांव को चुभते होंगे। जिस वेले कृष्ण तेरे कोमल कोमल पैर च कोई कंडा चुभे, ते सानू इयां लगदा साडे दिला च कुसै ने कंडा चुभेआ। हे कृष्ण, तुम अंतर्ध्यान हो गए हो। सानू पता है, पता नहीं किस निकुंज दे विच तू घुम्मा ना है, तू उसी यमुना दे आले दुआले कुते घुम्मा ना है सानू खपाने वास्ते। पर हे कृष्ण, सानू एह् सोचियै दुख लग्गा दा ऐ कि तेरे नन्हे नन्हे पैरां दे विच कुते कोई कंडा चुभी जाग ते प्रभु, तुगी बड़ी तकलीफ होनी ऐ। हे कृष्ण, तुगी बड़ी पीड़ा होनी ऐ। फिर गोपियां ढाह मारियै रोंदियां, सारियां गोपियां ढाह मारियै रोंदियां, आखदियां, "हे गोविंद, हे कृष्ण, हम तुमको जीवन में कोई सुख नहीं दे पाए। अस तेरियां गोपियां तुगी जीवन च कोई सुख नहीं दे पाइयां। प्रेमी दा लक्षण ते होंदा तत्सुखे सुखित्वम, अपनी स्वामी दी खुशी दे विच खुश रौह्ना। लेकिन हम तुम्हें जीवन में कोई सुख नहीं दे पाई, हमें धिक्कार है। गोपियां आखन, धिक्कार है साडे ऐसे जीवन दे उप्पर कि असें तुगी इस जीवन च कुछ देई नहीं पाइयां। तुम भागते रहो, हम तुम्हारे पीछे पीछे भागती रहेंगी। ये भाग दौड़ कब तक चलती रहेगी? हे गोविंद, तुम्हारी मिलन की अभिलाषा से हमारा हृदय जो है वो अग्नि की तरह जल रहा है। साडे दिलां च अग्ग लगी दी कृष्ण, आ साडे दिलां च आइयै ठंड पा। गीत तो बहुत लंबा है, 19 श्लोक है, लेकिन इतना मेरे पास समय नहीं कि पूरी गोपी गीत की व्याख्या करूं। जे कोई चाहंदा है कृष्ण भगवान कन्नै साडी प्रीति होवे, ते इक चीज करनी चाहिदी है, इस गोपी गीत दा रोज पाठ करना चाहिदा है। कुसा कोल संस्कृत नेईं पढ़न होवे, उ'नें आखेआ हिंदी दे बिच कोई पढ़ी लेना, ते भगवान दी विशुद्ध प्रेम, जेह्दे बिच कोई कामना नेईं होंदी, ऐसा प्रेम इंसान गी लभदा ऐ। मैं निं आखा दा, बड़े-बड़े संत जेह्ड़े अज्ज बी पाठ करदे ऐ। इक गोपी आखा दी, कृष्ण तूं आखा दा हा कि तुस बार-बार आखदियां असें मरी जाना, मरी जाना, मरी जाना, लेकिन हल्ले तक तुस मरियां निं, इ'यां पखंड करी दी ओ। ते गोपी को जवाब देआ दी, कृष्ण सुन, असें कैं निं मरियां? तव कथामृतम् तप्त जीवनम् कविभिरीडितम् कल्मषापहम् श्रवणमङ्गलम् श्रीमदाततम् भुवि गृणन्ति ते भूरिदा जना, भुवि गृणन्ति ते भूरिदा जना, भुवि गृणन्ति ते। भूरिदा जना। अंत दे विच गोपियां ने आखी ओड़ेआ, कृष्ण, तेरी कथा, तेरे मिट्ठे मिट्ठे भजन, तेरियां मिट्ठियां मिट्ठियां कथां साढ़े वर्गे प्रेमी लोकां गी जीवन दान दिंदियां न। मरी ते असें कुसलै दियां जंदियां, लेकिन तेरी कथा ने सानू ऐसा बन्नियै रखेआ, तेरी कथा ने सानू ऐसी प्रीति दित्ती ऐ, ऐसी प्रीति दित्ती ऐ कि अस हून चाहियै बी तेरे कोल इक मिंट दूर नेईं रेही सकदियां। गीत।